मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक अंतर्गत ग्राम हरनाचका म ग्रामीण मन ल मूलभूत सुविधा नइ मिलत हे। गांव म गली नाली तो हे, लेकिन नाली जगह-जगह जर्जर हो गए हे अउ बोर घलो खराब पड़े हे। संगे संग रोड नइ होए के कारण गांव वाला मन ल आए जाए म भारी दिक्कत होवत हे। गांव वाला मन जल्द से जल्द सुधार नइ होए म आंदोलन के बात कहत हे। जायसवाल है। कहाँ रहिथो? हम लोग देवरहट में। अभी जब आप मन आत हे रास्ता से, कतेक तकलीफ होइस हे? बहुत ज़्यादा तकलीफ होइस हे भैया, ये रोड ल तो बनवाबे नहीं करत हे। बहुत दिन हो गए, आप मन देखत हवा कैसे चिखला में हम लोग थरहा ला इहाँ से उहाँ निकालत हन। अच्छा, कै सौ मीटर हे रोड ह? रोड ह कम से कम 8-10 ऐसे लगभग हे। हाँ। आप मन ला, मतलब, आप मन का चाहत हो, रोड बनना चाहिए कि नहीं? रोड बनही तभे तो सबके भलाई होही भैया। ऐसे गाड़ी में थरहा डोहारे ल थोड़ी पड़ही, गाड़ी जब उहाँ तक के जाही तभी तो बढ़िया रही ना। जायसवाल। सिंह ठाकुर है, मैं ग्रामीण युवा हूँ हरनाचका से। बताओ, आपके गांव में का परेशानी है? हमारे गांव में विभिन्न प्रकार के परेशानी है, जैसे कि अभी तक के आसपास की ग्राम पंचायत में जो है गौठान बन चुका है, लेकिन हमारे पंचायत में गौठान नहीं बना है। साथ ही साथ गौ चारा के लिए 19 एकड़ जमीन पिछले सरपंच के द्वारा निकलवाया गया था, जो आज के समय में फिर उसमें फसल उगाया गया है, जैसे के तैसे हो गया है। उसके बाद तीसरे नंबर में गांव की जो सड़क में जितने भी नाली बना है पास में, वो उसका किसी भी तरह की जो है मरम्मत नहीं हुआ है। वो जर्जर इसी से टूट गया है, उसका मरम्मत नहीं हुआ है और भरी बरसात में भविष्य में जो है गांव की जनता को जो है तकलीफ हो सकता है। साथ ही साथ जितने भी खंभा है उसमें लाइट लगा था, हरनाचका पंचायत में अभी के समय में एक भी लाइट नहीं है, जिसके वजह से जो है जनता अंधेरा है, मतलब पंचायत हमारा। लाइट कहाँ है? लाइट को पूछते हैं तो सरपंच महोदय जी के द्वारा जो है, प्रतिनिधियों के द्वारा जो है निकलवाया गया है, बनवाना है करके, लेकिन अभी तक उसमें लगवाया नहीं है। कितने दिन हो गए निकलवाए? बहुत दिन हो गया। और इस ग्राम पंचायत की जो रास्ता को आप देख ही रहे हो किस प्रकार से जर्जर है। सन 2006-7 में जो है बनवाया गया था, जिस सरपंच के द्वारा बनवाया गया है, ठीक उसके बाद कोई भी सरपंच जो है इस 800 मीटर तक किसी भी तरह की जो है मरम्मत को लेकर के मिट्टी नहीं डलवाया है इसमें। जैसे कि अभी हाल ही में सरपंच प्रतिनिधि के द्वारा दो सड़कों में जो है मुरुम डलवाया गया है, लेकिन इसमें ध्यान नहीं दिया गया है। ग्राम की जनता व किसान ग्राम सभा की बैठक में कई बार सरपंच और सचिव को जो है अवगत कराया गया था, लेकिन इसके प्रति ध्यान ही नहीं दिया जा रहा है, जिसके चलते इस कठिनाइयों का सामने से जो है गुजर रहा है। मैं शासन प्रशासन से निवेदन करना चाहूँगा कि इस ग्राम पंचायत हरनाचका की ओर ध्यान को जो है आकर्षित कर किसानों के हित को लेकर के जो है तत्काल कार्य को शुभारंभ करें, जिससे भविष्य में किसी भी तरह की जो है घटना ना हो सके, क्योंकि 1 से 1.5-2 फीट तक के जो है गड्ढा हो चुका है, यह रास्ता जर्जर स्थिति है लगभग 800 मीटर तक। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।